उंगली का सही इस्तेमाल करें। सब्सक्राइब दबाकर बेल आइकन दबाना ना भूलें। हे भगवान, ये आदमी ल बिहनिया कन के शक्कर बर भेजे हंव, अतना देर ले कहाँ रहि गे? अतना देर ले मोर खाना अच्छा बन जातिस। तुमन कुछ भी कहो यार, लॉकडाउन के फायदा कोनो ल होवय चाहे मत होवय, लेकिन मोर जैसे देसी प्रेमी मन के फायदा जरूर होइस। नहीं तो साला दारू पिए ला भट्टी तक जाए लगे, अब ऑनलाइन घर पहुंच आथे। ए, भोला पटेल, बाते बात में टाइम पास मत कर, है ना? बाई आए से पहले ये खंबा ला लंबा करे लगही साले, नहीं तो मोर धनिया बोआ जही, हाँ। साला, बचे हैं साले। हे भगवान, फेर एखर बिहनिया बिहनिया चालू हो गे। कस वो, तोला लाज शरम लगथे त नहीं लगे? तोला शक्कर बर भेजे रहेंव मेहा, ते फेर ये में पियत खात बैठ गेस। अरे चुप, बड़े बुजुर्ग मन कहे कि खाए पिए के बेरा में ज्यादा बात या फिर लाज शरम नहीं करना चाहिए के, है ना, नहीं तो फिर आदमी के पेट भूखा मरथे, समझे? अच्छा ठीक है, खाए पिए बर मना नहीं करत हूँ मैं, हाँ, लेकिन दारू ला तो पीना छोड़ दे भगवान। लेकिन काबर? ये बड़ी अच्छी बात कही आप। अरे 50 आदमी मर गे किथे कर। अरे अक्कल नहीं है वो मन ला, थोक थोक पानी मिला के पिए ला लगथे, डबल पानी मिलाए ला लगथे ओमे। अतना दिन के दारू पियत हों मैं, मरे हों का एको बार? समझ रहे हो? हैं, बता, मरे हों का? पानी ला कम ज्यादा डाले से कोई फर्क नहीं पड़े, दारू ह खराब चीज है। कोन पागल बताइस तोला? कोन बताही? काली के पेपर ला पढ़ के देख, कतना बड़े बड़े अक्षर में छपे रिहिस ते ह। का छपाय रिहिस हे? 50 आदमी मर गे कि। ये तो लेटेस्ट न्यूज है। ऐसे का? ऐसे छपाय रिहिस हे? हाँ। तब तो कल जुआर से चुकता बंद। सही में ना जी, दारू बंद? अरे नहीं, पेपर बंद। अरे का काम के ऐसे वैसे छापे के, हैं? मरे बर पेपर लेबो का हमन? 50 आदमी मर गे किथस। हे भगवान, कहाँ कहाँ बिहाव कर दिस एकर मोर ददा हा। वैसे भी कोनो लड़की बिहाव नहीं करतिस तोर संग। मोर संग? हाँ, तोर संग। तोला का पता है, 10-10 झन टूरी मन घूमय मोर पाछू पाछू। भैया मोर संग बिहाव करबे का, भैया मोर संग बिहाव करबे का, भैया मोर संग बिहाव करबे का। कतको पैसा लगे लेकिन मोर संग बिहाव करबे का किके, समझे? अच्छा, भाई घलो बोले अउ बिहाव करे बर घलो कहे? अरे तोला अक्कल वक्कल हवय कि नहीं? हैं? आजकल जमाना में भैया भाई पाँव परत हंव किके झेलवा झेलवा के बड़े बड़े काम मन हो जाथे, समझे? अरे तोला कुछ कमी होथे का? हैं? इहाँ ये मेर आके मोला चिल्लात हस। का? दिखा तोर थोथना ल दिखा। का है तोर घर में? हाँ? का है? मोर आय से लक्ष्मी आई। क्या बात करता है यार? तब जाके ते तीन टाइम खाना खात हस। अरे का नहीं है, का नहीं है हमर घर? तो चुप तो टूरा। का है, का है? आँखी में का तोर चिपरा लटके है, हैं? अब बोलंव का मैं? बोलंव? हाँ, हाँ, बोल ना, बोल, का बोलबे, बोल। चार ड्राम कनकी रहिस हे, चार ड्राम, समझे? कनकी का भारी कनकी। अउ कहीं रहिस हे? मत रहय, लेकिन कनकी रहिस कि नहीं, हैं? बता, कनकी रहिस कि नहीं? कनकी रहिस, कनकी। चिरई मन ला घलो एक दाना खाए बर नहीं मिलत रिहिस। एती ले आतिस, ओती ले भू ले उड़ जातिस। कब, कब? बिहाव होइस तब। हाँ, अब का हो गया है? अब काबर नहीं उड़ाए? वो खोंधरा बांधे के प्लान है कहीं, हैं? हे भगवान, कभू नहीं सुधरस ते ह। पड़ोसी घर देख कैसे शांति है। ए, वो शांति के बारे में बात मत कर, है ना? 15 दिन उखर घर जाथे, 15 दिन उखर घर जाथे। शांति कहाथस एमे। हे भगवान, मैं वो शांति के बारे में बात नहीं करत हूँ। तोर संग तो बात करना ही बेकार है, शक्कर ला नहीं सके। जात हों ददा, मैं अपन खाना बनाहूँ, ते पियत रहा। ये सारा चखना घलो खतम हो गे गा। ये सारा फेर मारे कंझट लगथे मोला बिकट। ये दे महाप्रसाद के घलो फोन आथे गा। हेलो महाप्रसाद। का करत हस महाप्रसाद? अरे घर में हंव महाप्रसाद, बारी निंदई चलत गा। अरे पार्टी वार्टी कब देथस जी? अरे कहाँ पार्टी महाप्रसाद, इतना घाम हे गा, पूरा बारी काम चलत भाई, अभी कुछ काम वाम नहीं चलत मोर। मैं तो आहूँ कहत रहेंव यार। हाँ, अभी पीना खाना बंद हे महाप्रसाद, सही में गा, बिकट घाम हे, बारी में काम करत हंव भैया मैं, चल तो रखते हैं। ले चल ठीक हे त महाप्रसाद। हाँ, हाँ, महाप्रसाद। कैसा लगा मेरा मजाक? महाप्रसाद घलो बेरा बेरा में फोन लगाथे, यहू खतम हो गे साले ह गा। अरे भैया, सारा बारी निंदे काम बचे हे हमर। दारू पीहूं, दारू पी।